उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर के एक निजी होटल म आयोजित इंडिया इंटरनेशनल राइस समिट में शामिल होइन। ए कार्यक्रम में केंद्रीय खाद्य और वाणिज्य मंत्री पीयूष गोयल भी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से जुड़िन। कार्यक्रम ला संबोधित करते हुए केंद्रीय मंत्री पीयूष गोयल ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में केंद्र सरकार ह देश के किसान मन के मान और सम्मान बढ़ाए के काम करत हे। किसान मन के आमदनी ला दोगुना करे बर लगातार किसान मन के हित में बहुत अकन योजना भी शुरू करे गे हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। एखर सेती यहाँ चावल धान के उत्पादन ला भरपूर मात्रा में प्रोत्साहित करे जात हे। छत्तीसगढ़ के चावल ला यदि दुनिया में एक ब्रांड के रूप में स्थापित करे जाए, तो एखर से भारत और छत्तीसगढ़ दोनों ला काफी बड़े स्तर में लाभ हो सकत हे। केंद्रीय मंत्री के कहना रहिसे कि चावल के वैल्यू एडिशन यानी कि मूल्य संवर्धन और ब्रांडिंग करके एला दुनिया के बाजार में पहुंचाए बर केंद्र सरकार भी लगातार प्रयास करत हे। संगे संग छत्तीसगढ़ के किसान मन ला धान के रकबा बढ़ाए बर भी हर तरह से प्रोत्साहित करे जात हे। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ए दारी पिछला 24 साल के तुलना में सबसे ज्यादा धान खरीदी के लक्ष्य रखे गे हे, जेला अभी ही धान खरीदी के समय सीमा समाप्त होए से पहले ही पार कर ले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज उनकर निवास कार्यालय में अडानी समूह के चेयरमैन गौतम अडानी ह सौजन्य मुलाकात करिन। ए मौका में मुख्यमंत्री से चर्चा के दौरान गौतम अडानी ह बताइन कि छत्तीसगढ़ सरकार के पारदर्शी नीति के वजह से उद्योगपति मन के भरोसा लगातार उनकर सरकार ऊपर बढ़त जात हे। एकरे सेती रायपुर, कोरबा, रायगढ़ में बिजली के कारखाना के विस्तार बर अडानी समूह डहार ले 60,000 करोड़ रुपए के निवेश के योजना हे। ये परियोजना से छत्तीसगढ़ में बिजली के उत्पादन के क्षमता में 6120 मेगावाट के बढ़ोतरी होही, संगे संग राज्य में आत्मनिर्भर होए के क्षमता भी पैदा होही। चर्चा के दौरान गौतम अडानी ह राज्य में सीमेंट उद्योग में भी निवेश के बढ़ावा दे बर विचार व्यक्त करिन। उनकर कहना रहिस हे कि अडानी समूह डहार ले राज्य में सीमेंट कारखाना स्थापित करे बर करीबन 5000 करोड़ रुपए के निवेश के ऊपर सहमति हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह आज नारायणपुर के रामकृष्ण मिशन आश्रम म आयोजित राष्ट्रीय युवा दिवस के कार्यक्रम में शामिल होइन। ए कार्यक्रम ला संबोधित करत अरुण साव ह किहिन कि प्रदेश के सरकार ह युवा मन ला आगू बढ़ाए बर, ओमन ला प्रेरित करे बर, प्रोत्साहित करे बर हर संभव सहयोग करत हे। युवा मन के अच्छा शिक्षा बर नारायणपुर जिले के सहित बस्तर के अंदरूनी इलाका में भी लगातार विशेष प्रयास करे जात हे। उनकर कहना रहिस कि रामकृष्ण मिशन आश्रम के माध्यम से भी अंदरूनी इलाका में स्कूल संचालित करना एक अच्छा प्रयास और पहल हे, जहां शिक्षा के साथ-साथ भारतीय संस्कृति और सनातन सभ्यता के बारे में भी लोगन मन ला लगातार जानकारी दिए जात हे। उनकर कहना रहिस कि स्वामी विवेकानंद के जयंती आज के दिन युवा दिवस के रूप में मनाए जात हे। उनकर विचार के पालन करके प्रदेश और देश के युवा मन न केवल भारतीय दर्शन और संस्कृति ला देश विदेश में प्रतिष्ठित कर सकत हें, बल्कि अपन सम्मान ला भी बढ़ावा दे सकत हें। उप मुख्यमंत्री अरुण साव के कहना रहिस हे कि रामकृष्ण मिशन के गतिविधि सामाजिक उत्थान बर एक अनुकरणीय उदाहरण के रूप में प्रस्तुत होवत हे। ए कार्यक्रम में वन मंत्री केदार कश्यप समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर जिला में विशेष पुलिस अभियान के तहत करीब 2.5 लाख रुपए कीमत के अवैध गांजा जब्त करे के साथ में दो आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। इस संबंध में डीआईजी और एसएसपी सूरजपुर प्रशांत ठाकुर के निर्देश के मुताबिक लगातार प्रदेश के सीमावर्ती इलाका में अभियान चलाए जात रहिस हे। यही दौरान मुखबिर से सूचना मिलिस हे कि जयनगर पुलिस के क्षेत्र में दो व्यक्ति मोटरसाइकिल में गांजा लेकर गुमगरा क्षेत्र में खर्रा टिकरा होते हुए विश्रामपुर डहार जावत हें और मन वहां ग्राहक ढूंढे के प्रयास करत हें। ये जानकारी मिले के बाद कोरिया गांव में घेराबंदी करके दोनों आरोपी मन ला मोटरसाइकिल सहित गिरफ्तार करे गिस। ओमन के पास से जोन गांजा बरामद करे गे हे, ओकर कीमत लगभग 2.5 लाख रुपए बताए गे हे। फिलहाल ये घटना में इस्तेमाल करे जाने वाला मोटरसाइकिल भी जब्त कर ले गे हे और दोनों आरोपी मन के खिलाफ नारकोटिक कानून के तहत केस दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सड़क सुरक्षा माह के तहत प्रदेश के अलग-अलग जिला में यातायात सुरक्षा और जानकारी देबर भी विशेष अभियान पुलिस डहार ले चलाए जात हे। यही कड़ी में सूरजपुर जिला के खड़गवां क्षेत्र में अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष कुमार महतो के नेतृत्व में यातायात पुलिस डहार ले एक विशेष अभियान चलाए गिस, जेमे दोपहिया वाहन चालक मन ला हेलमेट पहने के हिदायत दे गिस। संगे संग चार चक्का के चलाने वाला बड़े वाहन चालक मन ला सीट बेल्ट बांधे के भी निर्देश जारी करे गिस। ए मौका में पुलिस के अनुभागीय अधिकारी प्रतापपुर नंदिनी ठाकुर डहार ले हरी झंडी दिखा के एक रथ ला भी रवाना करे गिस, जेमे यातायात के नियम के बारे में जानकारी दे गे हे। ए जागरूकता रथ ला गंवई गांव में घुमा घुमा के वहां गाड़ी चलाने वाला मन ला यातायात नियम माने के प्रति प्रेरित करे जाही। संगे संग ब्रोशर, पाम्पलेट के माध्यम से भी युवा मन ला, विद्यार्थी मन ला यातायात नियम के बारे में जानकारी दे जात हे। ए मौका में खड़गवां चौकी के प्रभारी योगेंद्र जायसवाल और चौकी के स्टाफ और अन्य पुलिस अधिकारी मन भी विशेष रूप से मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के लिए मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।